टनाटन टूरी तोर बाल खुला खुला, टनाटन टूरी तोर बाल खुला खुला, मोला तो फंसा ले रे, अपन दीवाना बना ले रे। टिटिक टिटिक टिटिक, मोला तो फंसा ले रे, अपन दीवाना बना ले रे। टिटिक टिटिक, कहाँ से तैं आए गोरी, कहाँ तोर गाँव? केस तोर लागे जैसे सरई पेड़ छाँव, केस तोर लागे जैसे सरई पेड़ छाँव। अरे तैं तो बढ़िया गाथस बेटा। हाँ माताराम, अच्छा गाना तो मैं बचपन ले गात हँव, पर मोला कोनो घमंड उमंड नइ हे माताराम। हाँ, तब तो तोला बने बने गाना गाए ला आत होही बेटा। हाँ, मोला तो बहुत से आथे, जइसने नहीं तइसने गवा ले, जेन कहिबे तेन गा दुहूँ। हाँ, त जा ना रे, रेलवे स्टेशन म गाबे, वहाँ 2-4 रुपए भीख तको मिल जही। इहाँ मोर कार मुड़ी पिरवात हस, जा रेलवे स्टेशन म गाबे। अरे माताराम, अरे माताराम, मुड़ी नहीं पिरवात हँव मैं। मौसम ला ना थोड़ा सुहाना बनात हँव। यात्रा का हे एकदम बोरिंग हो गे हे ना, त मौसम ला सुहाना अउ खुशनुमा बना देत हँव, कहिके सोच के गाना गात हँव, खुशनुमा हो जाथे मौसम ह। मौसम ला ज्यादा खुशनुमा अउ बढ़िया बनाए के जरूरत नहीं हे, एक झापट देहूँ ना त मौसम ह खुशनुमा हो जही। हाँ, मैं बहुत टाइम ले देखत हँव, ए मेर मोर जवान बेटी बैठे हे, अउ तैं गाना गा गा के ओला लाइन मारत हस। काय होगे रे? बहुत काय कचर करत हो तुमन? काय होगे? कुछ नहीं होय रे कुमकरम के औलाद, तैं बस मउहा मारे सुते रहे, उही मेर सुते रहे। रोज रात दिन पियत रहिथे भाई, आज ही गाँव जाथन तभो ट्रेन में आके सुत गे, दरबारी सुते रहिथे। ले ना तो मैं सुत जथों, जा। अरे ससुर जी, अरे मोर कहे के मतलब अंकल जी, मोला पता नहीं रहिस कि तैं ऊपर में लेटे हस, तहूँ ए मेर हवस कि नहीं जानत रहे हँव। अब तो पता चल गे ना, चुपचाप बैठ। अल्लाह के नाम म दे दे रे बाबा, भगवान तुँहर भला करही। भगवान के नाम म दे दे रे बाबा, अल्लाह तुँहर भला करही। ए दीदी, पैसा कौड़ी अठन्नी चरन्नी कुछु होही दे दे वो। का पैसा कौड़ी देहूँ गा? अठन्नी चरन्नी चलत नहीं हे, अउ कौड़ी ह तो बहुत पहिली के बंद हो गे हे, अउ जो बोलत हस अठन्नी चरन्नी, वो तो मोर तीर है ही नहीं हे, काला देहूँ मैं ह? अरे दीदी, मोर कहे के मतलब हे कुछ रुपया वगैरह होही दे दे, मोर जैसे गरीब के भला हो जही। रुपया? रुपया कार दव, काय रुपया पेड़ में उगथे, हैं? बता। अरे भैया, मुस्टंडा जवान लौंडा हस अउ भीख मांगत हस, कुछ काम धंधा कर, दू पैसा कमा, अउ लाज लोज ल बचा अपन, कुछ इज्जत उज्जत हे कि नहीं तोर? अइसे कोई भीख मांगे के मोर जरूरत नहीं रहिस, मोर काम धंधा बढ़िया चलय, ताबड़तोड़ पैसा कमात रहेंव, हाँ, लेकिन का होइस बतात हँव। तब कार नहीं करच? अब सबो धंधा चौपट होगे रे। अच्छा काम करत रहेस, पर धंधा काबर चौपट होइस, बता ना। लॉकडाउन के पहिली भजिया बेचत रहेंव, मोर दुकान ह भजिया वाला भयंकर चलय, भयंकर पैसा कमाओं, ताबड़तोड़ पैसा कमात रहेंव मैं। फिर का होइस? फिर का, कोरोना आइस अउ मोर पूरा धंधा चौपट होगे। ऊपर से तेल अउ गैस सिलेंडर के रेट बाढ़े, अउ कहाँ ले धंधा चलाओं, कितका रुपया कमाओं, पूरा नंगरा होगे मैं तो। तब मैं सब ला छोड़ छुड़ा के भीख मांगे के धंधा करेंव, अउ एमा ना बिकट पैसा कमाएंव, अउ 1 रुपया के ना रिस्क ना लागत, कोई टेंशन नहीं, फुल पैसा कमाई हे एमा। अबे भीख मांगे में तोला कोई शरम नहीं आय काय? शरम का रही बे, दाई कहिथे, कोई काम छोटे अउ बड़े नहीं होय, जेन काम कर तेने बहुत बड़े काम हे, अइसे कहिथे, हैं। अबे जाके कुछ काम धंधा कर बढ़िया वाला, मेहनत मजदूरी वाला, या कोई नौकरी कर, तेने सही रही। अच्छा, नौकरी कर लँव? तोर बाप कोई फैक्ट्री खोले का बेटा हे? अगर खोले होही तो लगवा दे, कर लहूँ नौकरी। अबे मोर बाप ह नौकरी खोले रहितिस त मैं खुद नौकरी नहीं कर लेतेंव, हैं? कोनो पूछतेंव? अच्छा, त तहूँ नौकरी ढूंढत हस? हाँ, तऊ का बे, महूँ ढूंढत हँव, हाँ। खुद के पास नौकरी नहीं हे, मोला भाषण देवत हस। अबे। चल बे, मोरो तीर भीख मांगबे, चल, चल उठ, चल, चल, चल। अरे दीदी, अरे दीदी, जल्दी पैसा दे तो, चल तो, माताराम, जल्दी पैसा दे, मोला अंते अउ मांगे जाना, चल, जल्दी दे, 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 उठ, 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 उठ। आगे मांगे जाने जा ना रोगहा, हैं? का देहूँ मैं तोला भीख, जा, आगे मांग। अउ तहूँ टूरा, तहूँ सुन ले, तैं ए मेर गाना गाथस ना, जा तहूँ भीख मांगबे संगे संग में, बने जहाँ जोड़ी जमही, अउ तैं गाना गाबे ना, त अउ ज्यादा भीख मिलही, 2-4 रुपया मिल जाही, जा।